हमरा के इतना बुझे आवता कि 10 गो आदमी के दौड़ा देतानी तो हुले ले करता। ठीक बा न। आ पीछे से हमहू जाके कहतानी का भइल भाई। नमस्कार दोस्तों, मैं मोनू यादव समस्तीपुर बिहार से और रउआ लोग इनके एक आनंद मोहन के मिक्री सुनावे जा रहल बानी। सो अच्छा लगे तो चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी, शेयर करी और सपोर्ट करी। ऐसे ही प्यार दुलार बनाए रखे। तो चलिए बिना समय गंवाए वीडियो को स्टार्ट करते हैं। अरे ससुर के नाटी कहाँ गइले रे? अरे हमको छोड़ के बीच रास्ता में छोड़ के ससुर के नाटी केने भाग गइले रे? अरे तुहर दिमाग काम करो त किनो। एगो लइका के रुकी फोन लगावतानी अबे। देखी नंबर बार डायल करो तानी, हम नंबर लगा देली। हेलो, अरे कहाँ बारे रे? अरे तोहर दिमाग नहीं थे काम करत कि ससुर के नाती यहाँ हम वीडियो बनावतानी तू वहाँ घूमता रे। आ तोहर दिमाग काम करत किनो। का भइल? हमरा के बुझे नहीं के आवत। अरे हेतना मारेंगे ससुर के नाती, हेतना मारेंगे न कि पेंटे में हक दे बसा रहू। आ दिमाग तोहर ठीक बा कि न? हमरा के बुझे तब नहीं आवता, हमरा बुझे आवता। ठीक बा न? आ तोहरा के बुझे न आवता तो वो अलग बात बा। ठीक बा। अरे तोहरा जैसन न हमें एगो धोती के ढेका ढीला कर देम न, ससुर के नाती तोहरा जैसन 4 गो लड़का कच दे गिरी बच्चा। ठीक बा न? हाँ, हमरा के बुझे नहीं के आवत। ससुर के नाती हमरा के धमकी देता रहो। हमरा के धमकी मत दीहो, आ दीहो दूसर के धमकी। ठीक बा न? हमरा के इतना बुझे आवता कि 10 गो आदमी के दौड़ा देता नहीं तो हुले ले करता रे। ठीक बा न? आ पीछे से हमहू जाके कहतानी का भइल भाई? तो उ कहता कि देखो न कुत्ता भाग गइल।